जय जोहार संगवारी हो, मैं हा अभी सो के उठे हों, त देखथों मोर लइका मन काय करत कहिके। अउ देखो संगवारी हो, काय करत मोर लइका मन ह। चलो तुमन ला दिखाथों। देखो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। आज मैं ह बनात हों ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो तो डाल डले हों, लेकिन आज ब्लॉग वीडियो भी बनात हों। मोर बेटी ल भूख लगत रहिस हे, त एह बनावत हे, मतलब नड्डा अउ पापड़ तलत हे। एक कनिक तेल म अतना बड़े पापड़ ला डाले संगवारी हो, त ए तल के निकलही कि नइ निकले, तेन ला बताहू तुमन कमेंट। अउ उल्टा निकाल के रख दिस संगवारी हो कढ़ाई ल। देखो एला, ए बैल बुद्धि ल देखो, ए देखो, ए नड्डा। ए देखो संगवारी हो, कइसे तलत हे मोर बेटी ह। जब पढ़ाई लिखे में तो ध्यान नइ देवे, बस एक खवई खाना हे, ये पापड़ तल के, मुरकू नड्डा तल के बस खाना हे। ए देखो, एकर उमर ल देखो, पढ़े लिखे के दिन म गैस म झूमे हे। ए दे, अउ यहू अइसे नड्डा तलत हे, आधा तला हे, आधा नइ तला हे संगवारी हो। अब ते ना। अब देख ले, मोला का कहा, अब ते ह ना कहाथे, कइसे काय तलत हे सिर्फ बता तो। नड्डा, मुरकू, पापड़। नड्डा, मुरकू, पापड़ कहाथे। अउ ते काय करत हस बाबू? ते का करत हस? मैं खेलत हूँ। खेलत हस? का खेलत हस? ए, अउ ते का खावत हस रे? मैं बीजा खात हूँ। का बीजा ए रे? बरबट्टी बीजा। हाँ, देखो संगवारी हो, एक झन अउ मोर बेटी आ गे हे, ओ काय बरबट्टी बीजा धर के आहे अउ खावत हे, अउ ए ह काय खेलत हों कहिथे, अउ ए ह का करत हे, मुरकू पापड़ तलत हों कहिथे। एसने में मोर दिन ह कटथे संगवारी हो, एकरे मन के पाछू देख लो ए दे। जतना के ये मन ल छुट्टी नइ दे हे ना स्कूल वाले मन ह, ओतना के घर के उधम मचावत हे, उधम। अउ बने तल लेबे बेटी, पेट भर के। हैं? हाँ, देखो संगवारी हो, कइसे देखत मोला। गुर्रिया, ये देख ले, दे, कामचोर, ये कामचोर लड़की है, देख लो, ये देखो संगवारी, कामचोर लड़की, काम वाम तो करना नहीं, बस खाना हे एला। पढ़ाई लिखाई तो है ही नहीं एखर मन के। आप मन मोला जरूर बताहू संगवारी हो, मोर ये वीडियो आप मन ला कइसे लगिस हे। प्लीज आप मन मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।